नमस्कार, प्रणाम आप सबके। और हमनी के देश कोरोना से लड़ रहल बा। बहुत ही हर जगह हमारे मोहल्ले के लोग निकल के इधर अगल बगल में देखिए थालियां बजा रहे हैं चारों तरफ। बहुत अच्छा लग रहा है हम लोग एक होके और ये बीमारी से महामारी से हमनी के लड़े के बाद पूरे दिन जनता कर्फ्यू के सपोर्ट केहू घर से केहू कहीं ना गईल है। वंदे मातरम, जय हिंद, जय भारत। और हम लोग सब लोग सेफ रहे और सरकार के जवन नियम लागल बा एकर हमनी के अनुसरण करे के बा। आज कोनो गाना खाती और कोनो गाना के प्रमोशन खाती लाइव नहीं की है। आज अपना समस्त भोजपुरिया भाई लोग खातिर लाइव बनी जा, जागरूक करे के बाद सबके हमार भाई सब बढ़िया रह जा, सेफ रह जा। और पूरा देश में 5 जैसे ही बजल हमनी के हर जगह जौन ताली के गड़गड़ाहट थाली बहुत अच्छा लागल। सब बढ़िया है भाई, आप लोग सेफ रहिए, सावधान रहिए, बढ़िया से रहिए। हम लोग भी सारे लोग अच्छे से हैं। और आज कोनो गाना के लाइव और प्रमोशन खातिर हम लाइव नहीं किए है। और ये चीज में हमनी के समर्थन करे के बा। और ये हमनी खातिर ही सरकार द्वारा चलावल गई कदम बा। थैंक यू भाई मंजूर आलम जी, बंटी राय, सब हमारे भाई। एकरा में हमनी के समर्थन करे के बा और हमनी के बढ़ चढ़ के साथ देवे के बा सरकार के। और एकरा में एकदम सतर्क रहे के बा। सब लोग भाई हमारे आज केहू घर से बाहरी ना निकलल है। जनता कर्फ्यू के सब लोग समर्थन कैलक, बहुत बढ़िया चीज बा। और आज कोनो गाना बजाना खातिर लाइव नहीं किया। आज अपना सब भाई लोग खातिर हमार भाई सब सेफ रहस, बढ़िया रह। मास्क बनती रहे, घर में बनी ऐसे कोनो मास्क के अभी जरूरत नहीं है। आप सब सतर्क रही जा, सेफ रही जा, स्वस्थ रहे के काम बा, बढ़िया से रहे के काम बा सबके। आप सब अच्छे से रहिए। हम लोग इस महामारी को दूर करने के लिए सरकार द्वारा जितने भी नियम लगाए गए हैं उसका अनुसरण करना है हम लोगों को। और बहुत ही बढ़िया पहल बा सरकार के, एकर अनुसरण कईल हमनी के फर्ज बनत है। नहीं, ये हमनी के हित खातिर हो रहल बा। एकरा में सेफ रहे के बा और सरकार के हर नियम के पालन करे के बा। आप सबसे यह आग्रह बा, यह विनती करे खातिर लाइव आई रहनी है। आप सब एकर अनुसरण करी जा। जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। और आप सब एकदम सेफ रहेगे, काम बा कहीं नहीं खे लगेगा जब तक सब कुछ सही नहीं हो जाता सारा काम काज। ठीक, सबके प्रणाम, नमस्कार।